म चला खबर मन ला विस्तार ले देखबो। बलौदाबाजार के सुहेला नगर म न्यूज़ 36 के खबर के असर होही। बता दन, जिहां एकमात्र राष्ट्रीयकृत इंडियन बैंक हे, उहां आए दिन लिंक फेल होथे। लिंक फेल होए म बैंक के बाहिर ताला लगा देहे जाथे, जेखर से लोगन ला परेशानी के सामना करना पड़थे। जेन खबर ला न्यूज़ 36 म प्रमुखता से देखाए गए रहिस, तेखर सेती सुहेला तहसीलदार शिल्पा भगत ह निरीक्षण करे बर बैंक पहुंचिस। निरीक्षण म लोगन के शिकायत ल तहसीलदार ह सही पाइस। तहसीलदार जब बैंक पहुंचिस, तब बैंक के मुख्य दरवाजा म ताला लटके मिलिस, जेखर से ओह काफी नाराज होइस अउ बैंक के मैनेजर ल दिशा निर्देश दिहिस के कोनो भी हालत म बैंक कार्य अवधि म बैंक के मुख्य दरवाजा म ताला नइ लगना चाही, ताकि ग्राहक मन ल कोनो किसम के कोई समस्या झन होवय अउ ग्राहक मन से अच्छा व्यवहार करे बर घलो तहसीलदार द्वारा कहे गइस, जेखर से कोनो प्रकार के शिकायत झन आवय। ग्राहक मन के सुविधा के विशेष ध्यान रखे जाय। उंखर बइठे बर कुर्सी, पीए के पानी के उचित व्यवस्था करे के दिशा निर्देश दिए गइस।